ए जी, क्या हो? हमनी के ड्राम पर सीमेंट पर वीडियो न बनाई के बड़ा बनावत हो तो जेरन के बनावत हो तन के मिलियन में व्यू जाता। अरे यार ई का कहतड़ू तो के पता नहीं खे कि जे दूसरा क दुख पर हंसेला एक दिन ओकरो पर दुख पड़ जाला। बात तो सही बा। जे भी ड्राम पर वीडियो बनावता उ सबसे हाथ जोड़ के निवेदन बा कि भैया केहू क घर क सुहागे उजड़ गईल, केहू माई क मने अचरा क मने सुगना छिना गईल। आप लोग ओकरा पर वीडियो बनावतनी, हंसी क एगो पात्र न्यू बनावतनी। कमेंट हाँ, खातिर। लाइक कमेंट खातिर ऐसा मत करी। जे दुख दूसरा का दुख के दुख ना समझे तो जब परमात्मा तोहरा पर दुख दे दिहन ना तो खून के आंसू रोवे के पड़ी। तो प्लीज हाथ जोड़ के निवेदन बा कि बहुत आप लोग रउआ सभे तोहनी का वीडियो बनौनी स अब अब ऐसा नहीं बनाओ के। उनके रो के आत्मा को शांति दिलावे के बिल्कुल बा। बिल्कुल भगवान से विनती कइल जाओ कि बेचारा का आत्मा की शांति मिले हे प्रभु।